आ है म्हारे उम्मेदाराम बेनीवाल के, आ है कैलाश जी रे, चौधरी साहब रे, एन आ है राव साहब भाटी रे। तो ए तीन पूणियो ठाई है। हमें देखो, ए पूणियो तीनों पाणी रे मों मेलो तीन ही, जको भाई कहने मतलब नी डूबी, वो जीती। लोकसभा क्षेत्र हूँ अपने बाड़मेर, जैसलमेर और बालोतरा हूँ खड़ा होयोड़ा उम्मेदाराम जी बेनीवाल, कैलाश जी चौधरी, रविंद्र सिंह भाटी साहब। तो आज आपो भाई हुगन विचारो, अगी हुगन विचारता के भाई हमके जमानो केड़ो आए केड़ो, हुगन विचारो कौन हमें भाई पार्टियों में, तीनों में बाजी मारे, तो ए तीन पूणियो ठाई है हमें। भाई यो दोरो मत लगाइयो, कोई दोरो मत लगाइयो भाई, क्यों माफ करियो, क्योंकि ओ तो हमें हुगन विचारो भाई, हुगन है, एन कोई री काल क्रोध बेड़ो मत राखियो भाई रे माथे। मैं तो देखो ए तो हैंग भाई बैठा हुगन विचारो आज कौन जीते भाई, हुगनो रे हिसाब मु, पण जीत रा करना बे तो भी परमात्मा रा हाथ, पण दोरी मत लगाइयो भाई, एन कोई री रो मत राखियो भाई रे। तो हूँ भाइयों हैंगो माफी चाहूँ, बुरो मत लगाइयो। और विचार हो तो ए है तीन पूणियो में ठाई है, ठीक है, ए तीन पूणियो। ए आ है म्हारे उम्मेदाराम बेनीवाल के, आ है कैलाश जी रे, चौधरी साहब रे, एन आ है राव साहब भाटी रे। तो ए तीन पूणियो ठाई है। हमें देखो, ए पूणियो तीनों पाणी रे मों मेलो तीन ही, जको भाई कहने मतलब नी डूबी, वो जीती। हुगनो जीती। हुगनो में भाई, हुगनो रे हिसाब हूँ जीती। हैंगो पसे भाई नी डूबी जकी, वो जीती, एन पहला डूबगी, वो तो भाई हमें की ठा पड़े कोई नी, हारी। जको भाई, हुगन विचारो ओंजा मत लगाइयो भाई, ये तो आप सोशल मीडिया में आज घणो जमानो भाई, कोई दोरो ही लगे, वो मत लगाइयो भाई, आप रे भाई हूँ। जको ए मैं तीन पूणियो हूँ मेलू हूँ, जके रे भाई करम तेज है, वो तो माँ जोग माया डोकरो डूंगर स्वामी अंतर्यामी कारी बाबू धर्म। ठीक है, ए तीन फटाफट मेल दूं। आ है धोलकी भाई उम्मेदाराम जी बेनीवाल के, आ है कैलाश जी चौधरी रे, आ रातकी है रविंद्र सिंह भाटी रे। तो हमें तीनों री है भाई, हमें देखो पहला खई डूबे, वो तो हमें बाबो डूंगर स्वामी जोणे, बींगो कई ठा को पड़े भाई। देखो, हमें ए है भाई मेली, ए तो भगवान भरोसे मेली है। देखो, आ है कालकी कैलाश जी चौधरी के, आ कैलाश जी रे, आ है उमेश जी के, आ है राव साहब भाटी रे। देखो, आ तो डूबगी भाई, आ तो थोड़ी रही है भाई कैलाश जी वाली, आ डूबगी, आ थोड़ी। कांटे टक्कर तो ही है। ए कांटे टक्कर है। ए आ उमेश जी वाली डूबगी। आई कांटे री टक्कर, हैं? ए माँ जोग माया, ए डोकरा धर्म बाबा डूंगर स्वामी, ओ डोकरा थे करियो बाबा धर्म। राव साहब मरता मरता जीते। आ हमें देखो रवसा वाली भाई, आ बेटी डूबी कोई। ए भाई दो ही डूबगी, आ कैलाश जी वाली, आ कालकी डूबगी। आ तो पहले डूबगी। आ हैंगो पहला आ डूबी, ठीक है? आ डूबी है। यूं पछे आ डूबी है, उमेश जी वाली। आज डूबी कोनी। हमें देखो भाई, हुगन है तो भगवान रे हाथ में है भाई री, कोई दोरो मत लगाइयो। पण हुगन विचारे आगे या खाती जरा विचारता के भाई जमानो आए, ए माँ जगदम्बा बाबा धराम थे करियो रामसा पीर रणसेरा धणी भाई, वो तो हमें बींगे हाथ में, अपने तो हाथ में कई है कोनी। ए देखो अगला पीढ़ी हुगन विचारे, आपो इता जणा बैठा हो, केन घणो रो मुख बलियारी है, राम रो नो है, तो आपो भाई विचारियो। देखो, आ अजी को डूबी है भाई रविंद्र सिंह भाटी वाली। अजी को डूबी, अजी पड़ी है। देखो दोणी। अजी जी देखो तो खरी। हाँ, दी है। आ अजी को डूबी, बा हैंगो पहला कैलाश जी वाली डूबी है, ठीक है। भाई हमें वो तो हम देखो। एन पछे उमेश जी वाली डूबी। आ अजी को डूबी। भाई, वो ही तो मैं भगवान रे हाथ में है भाई। अपने तो कोई नहीं, वो देखो ऊपर वालो जो करी जो होई। बींगे हाथ में है साहब। देखो, हैं? आ अजी को डूबी न देखो भाई, हरी करे सो भाई। तो मैं हुगन महाराज है। हाँ, देखो, देखो, के होणो है बाबा। हे माँ जगदम्बा भवानी, पुकार भले डूंगर स्वामी, बाबा धर्म। ओ अजी को डूबो नो, अजी को डूबो नो। ओ डूबो कोनो? हैं? ओ डूबो कोनो? जना इंगे हिसाब भाई जीत किंगी रहनी चाहिए? रवसा। जीत। रवसा? अरे, भाई, हुगन तो है, इयो कहे। हाँ, भाई, देखो, वो तो मैं ऊपर आलो करियो, चाहे भाई, चीज लिखो हाँ, मिली, पण आप तो हुगन विचारिया भाई री कोई दोरो मत लगाइयो। एन हैंगो भाई, उन भाई, और देखो, अगी बूढ़ी हुगन विचारता, आप ही विचारिया है, हैं? भाई, करनो तो भी ऊपर आले हाथ है, जीत हार तो बे तो मैं आऊंगो। सही। देखो, आप हुगनो रे हिसाब ओ इयो कह रियो।